हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसन बानी आप लोग? उम्मीद करते नहीं बहुत अच्छा हो। हम लोग आज हम आप लोग के बहुत ही सुंदर एकदम सच्चाई पे आधारित गीत सुनातनी। आप लोग के कैसन लागी कमेंट कर लो। आई लो गीत सुने लो। कि लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनल बा। कि लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। चाहे करबा लाख कमाए कुछ साथे नाही जाए। कि चाहे करबा लाख कमाए संग में कौड़ी नाही जाए। तोहके जाए खातिर बास के विमान बनल बा। कि तोहके जाए खातिर बासे के विमान बनल बा। देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। सुंदर कोठा महल अटारी संग में नारी प्राण से प्यारी। अंत में सूते खातिर तोहके शमशान बनल बा। अंत में सूते खातिर तोहके शमशान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। बढ़िया।